खेसारी लाल यादव जी के आगमन हमिद भाई को जोरदार तहलका भरी ताली बजा के सम्मान करी। शारद के बेटा एक वाई संगीत और संगीत के सजल आवाज जो आज पूरे भारतवर्ष में जहां तक भोजपुरी जाना जाला सुना जाला प्यार मोहब्बत के बरसात होला वो आवाज भोजपुरी के गरिमा भरल आवाज में स्वागत बा अभिनंदन बा। प्रमाणनीय बड़े भैया खेसारी लाल यादव जी जय शारद के आन बान शान बानी। हम चाह आदरणीय बड़े भैया विकास सिंह वीरप्पन भैया मंच तक आ जाए और आई आज अपना घर अपना परिवार अपनों के बीच में आदरणीय बड़े भैया खेसारी लाल यादव जी उपस्थित बानी। गरिमा भरी बात में कुछ गीत और संगीत के पंचम लहरावे खातिर इस शारद के बुलंदी के पार करे खातिर शारद की गरिमा खातिर हमें कभी भोजपुरी के योद्धा भोजपुरी के एगो ऐसा गीत और संगीत के सजल आवाज जे के पूरे भारतवर्ष में नहीं पूरे विश्व तक जानल जाला। जहां तक भोजपुरी होला जहां तक भोजपुरी बाजेला भोजपुरी गीत संगीत होला वहां तक वो आवाज आवेला खेसारी लाल यादव जी। साथ ही साथ मंच पर तमाम कलाकार उपस्थित बानी। एक से बढ़कर एक कलाकार सबके स्वागत का अभिनंदन बा। आई असगर भैया आई मंच भोजपुरी के योद्धा एक ऐसा शारद के लाल जो आज अपनी आवाज से पूरा भारतवर्ष में गीत और संगीत से युवाओं दिल पे धड़कन बन के बैठल बा। उस शारद के लाल के स्वागत करिए आप। यूं ही दिल मिलाने की तुमसे तमन्ना हो गई है यूं ही दिल मिलाने की तुमसे तमन्ना हो गई है निगाहों निगाहों में प्यार और मोहब्बत की साधना हो गई है। जब शारद के लाल किसी मन से गुनगुना देते हैं खेसारी लाल यादव जिन्होंने अपने प्यार और मोहब्बत से इस ठाकुर आज बड़े भैया मनु भैया के छोटे भाई के तिलक उत्सव में पहुंचे। आज सोनू भाई के तिलक उत्सव में पहुंचे। यहाँ पे तमाम लोगों ने संगीत का पंचम लहराया। आज अपनों के बीच में ये खड़े हुए जब अपना घर में अपना परिवार के बीच में खड़ा होकर जाला तो लागेला ऐसा कि फूल बहार हो जाला। जे अपन बस सबे बैठ जाओ जे अपन बस सबे बैठ जाओ। सबसे पहले मेरा तरफ से आज हमनी के साथ रहे वाला हमनी के हमेशा दाहिना हाथ बन के हमनी के हमेशा खड़ा होके वाला मोनू भाई और हमारे बड़े भैया विकास भैया और आज ये तिलक समारोह छोटे भाई के हमनी के ऐसी खती हम कोनो नया नहीं की। और हमारे मुखिया जी राम कुमार सिंह जी सबके दिल से प्रणाम। बाबा बाबा हमारे पवन बाबा जी भी कलाकार बंधु बा सबके दिल से प्रणाम बा। ऐसे जे हमारा अपन घर बा मदारपुर में हम बहुत दिन रहल बानी। जब स्ट्रगल पीरियड एगो हमार भाई रहले बिगन भाई मदारपुर के ही उनकर ऑर्केस्ट्रा रहे। मदारपुर के झंडा मेला में हमेशा हम अपन प्रचार करे खातिर आई। उनकर वाइफ रहली चांदनी जे कि बहुत हमरा के बहुत प्यार करस बहुत हमार मदद भी कैले वालो। बिगन भाई बहुत मदद कैले हमार वो पीरियड में ते धरती से काफी लगाव बा हमके। और मोनू भाई हमनी के एगो दाहिना हाथ की तरह हमेशा हमनी के सेवा में 24 घंटा एगो भाई की तरह खड़ा रहे। और खास करके हम मुंबई से तिलक खाते ही आए अपना परिवार के तिलक समारोह बा। और अपना परिवार महिला के बाद कितना सुकून मिलेला इतरवा सबसे बढ़ के जाना था। हमरा तो बुझाते नहीं कि यूट्यूब वाला भाई के हम पब्लिक के हम
सभी मोबाइले ले ले मर्दे। थैंक यू थैंक यू थैंक यू। दिखावा हो इधर से लोगों के बैठा दीजिए, क्योंकि इधर भी लोग हैं ना तो उनको देखने में दिक्कत होगा। बैठा दीजिए सभी अपने बात, क्योंकि सब लोग बैठ जाओ बैठ जाओ। वाह अखिलेश बाबा, अच्छा अखिलेशो बाबा बनी। बैठे के बस, सुते के नहीं खे। दिखाओ दिखाओ।